Sonotek cassette. अरे करणे। हाँ भाई। चलो, बाकी कल हो जाएगा, चल घर चलते हैं। अरे थोड़ा सा काम रह, यू भी कर लूँ। के करेगा यार, चल, बतेरा बहुत टाइम हो गया अब तो। बिजली का वार है, सारी जरूर सूखी पड़ी है। देख ले भाई, मर्जी तेरी। अरे भाई, तो भी करवा लेना इसको, थोड़ा सा काम रहने निमट जाएगा, फिर चल पड़ेंगे कट्ठे ही। थोड़ा सा रह यू काम। अपने बस का नहीं है भाई, बस यू काम तेरे जिम्मे छोड़ रखा हमने। ले फिर मेरे को जाकत रहो या पड़ी दांती, चल। अरे ओ हीरो, बात सुन। हाँ, के है? देख, कुकर झोटे की ढाल लखावे, शकल भी देखी अपनी, सारा दिन फिरे और ऊपर ते अकड़े भी। चल घर चल, भैंस नुआइए चल के। क्यों, क्या हो रहा मेरी शकल पे? मेरे बस की नहीं है भैंस भूस नुआनी किसी की, मैं जा रहा खेलन। देख्या, किसी की बता रहा, दूध पीते तो नहीं किसी की दिखती, गटागट सहर जाए। भाई, अभी इसे तो सब काम किसी का दिखे, इसे इब लो अपने पराए की पिछाण नहीं हुई। कोई बात नहीं, जिब इसकी उम्र आओगी, जिब इस पे जिम्मेवारी आओगी नहीं, जिब इसे पता लग जाएगा। ये जिम्मेवारी समझेगा यो। कोई बात नहीं, इसे हिरण दे भी आवारा। एक लाख तो समझने आके हम चलते हैं। पिंटू। जय हिंद सर। अरविंद। जय हिंद सर। मुस्तफा बुड्ढा खेड़ा। जय हिंद सर। राहुल। कोनी आया जी? अरे, ये तो कभी आता ही नहीं यहाँ। आवे जी, आवे। अरे जाने के बाद आवे। खंचू, रोटी खा ले। तो रोटी भी लेके आया? और भूख नहीं लगे रस्ते में? अरे यार, मुझे तो पता भी नहीं था। पता नहीं था? ना। यू टिफिन नहीं सही बैठ रहा, यू कहीं कदी से कदी किंगा सुकड़ जाके। ओ, क्या हवा चल रही, आंधी आ रही, आंधी, तूफान चला। उड़े यू? हाँ, उड़े। अरे, इब नहीं उड़ने का। ओ, यू क्या कर दिया? चप्पल रख दी। अरे, रमाल नहीं उड़ने का, रोटी तो बीच में धरी। रोटी का कुछ बिगड़ गया? तो भाई, रोटी तो मेरे ते भी। क्यों ले आया था अपने घरों ते? तो भाई भी। ले, जग जग ना करे, घंटा फोड़ तो। मेरा भाई भी। हाँ, दुम्मा एक। घंटा? हाँ। चल, मैं फोड़ूंगा। ईंट तो फोड़ दो। हैं? ईंट तो। सिर फोड़े। अब फूट गया, ये गंदे जूते, बहुत टुकड़े कर दिए। कट गया वो। हमारा घंटा फूट गया। हम कह भी थे। ओ, माल माल तेरे बजा लिया। और क्या ले तो? मेरे ते भी दे। हैं? ये इसके कपड़े तार के मेरे ते दे दिए। May I come in, sir? Come in, come in. बैठ जाओ बेटे। घसीटू राम, बहुत देर का देख रहा है तुम्हारी सर्विस, इधर आओ। अरे खंचू राम, घसीटू राम। हाँ जी। आप वहाँ क्यों बैठे हो? अजी, हमें आगे बैठ के गर्मी लगे। इधर आओ, गर्मी बताऊंगा। तुम्हारी रोज रोज शहर से देखता हूँ मैं, क्या मिल गया तुम्हें ऐसा? क्या देखो, इब लगता मैं देख क्या क्या। जल्दी बताओ। सही नहीं करो। ठीक है, बताओ क्या दिक्कत है, जल्दी बताओ। अजी, हमें तो कुछ दिख रहा। क्या दिख रहा? तुम बताओ। मास्टर जी, टनाका दिख रहा, टनाका। कौन है टनाका? ओ टनाका मास्टर जी, टनाका। क्या टना होता है? यहाँ स्कूल में आप पढ़ने के लिए आते हो या टना लेने आते हो? बस टनाका मास्टर जी, टनाकी है, टनाकी। टनाकी? ओए टनाकी मास्टर जी। अभी खबर, इधर आओ, इधर आओ, तुम्हारी खबर लूंगा अभी। ये हुई बात काम की। इधर आओ। हैं? क्या दिख रहा है? अरे मास्टर जी। बैठ, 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 बैठ। मुर्गा बनो, मुर्गा बनो। अबे, अलग, अलग। दोनों हाथों अपने कान पकड़ो। मुर्गा बनो। ये दिख गया? क्या दिखता है अब? क्या दिखता है? अबे घिसू राम, क्या चमका? अरे मास्टर मर गया। कौन मर गया? चलो, बैठो उधर। चलो। चल, चल। उधर बैठो। ए, यहाँ खड़ा। I coming sir? Come in, come in. आ गए शहजादे। हाँ। क्या बात है, पढ़ना है आपको या नहीं पढ़ना है, बताओ पहले। पढ़ना है जी। कैसे पढ़ना है? रोज रोज आपकी शरारती ये देखता हूँ। क्या टाइम हो रहा है स्कूल में, क्या बच्चे हैं? सर जी, मैं बाहर चले गया था कहीं। रोज रोज बाहर ही काम है? कुछ काम अर्जेंट पड़ गया था। मैं अभी आपके पिता को बुलाता हूँ, आपकी शिकायत करूंगा। हटके ऐसी गलती कभी नहीं होगी सर जी। नहीं, आप रोज रोज ऐसा ही करते हो। नहीं सर जी, हटके नहीं होगी ऐसी गलती। आप 15 दिन हो गए ऐसे कर रहे, 15 डंडे लगे आपके यहाँ। हाथ करो। हटके कभी नहीं होगी सर जी ऐसी गलती। हाथ करो, नहीं मानने का तो। एक और लगन दे। क्या देखता है उधर? हाथ करो। ज्यादा शौक है हंसने का, देख लूंगा आप भी छुट्टी के बाद। भैया, मैंने तो हंसने का शौक, तू के देखेगा? अरे कॉलेज में पढ़ण आओ सो के लड़ाई करण आओ सो? गुंडागर्दी ठीक नहीं सै। समझा दे इन्हें। राहुल, या बात ठीक नहीं सै। अरे क्यों खानदान की इज्जत का बट्टा लाओ सो छोरो? कुछ शर्म करो। इन्हें समझा दे इन्हें। अपने घर ना चालो। ठीक नहीं सै खून की होली खेलनी। चलो। ओ तेरी भाई, आज फिर देर होगी भाई। चल बेटे राहुल, कहीं पेड़े नीचे पड़ के सोवेंगे। कोई लड़की आकर कहे मुझे, मैं दिल से चाहती हूँ तुझे और तुझ पे ही मरती हूँ। मैं तुमसे मोहब्बत करती हूँ, मैं तुमसे मोहब्बत करती हूँ। कोई लड़का आकर कहे मुझे, मैं दिल से चाहता हूँ तुझे और तुझ पर ही मरता हूँ। मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ। तेरा ये भोलापन, तेरी शराफत, मेरे दिल में बस गई तेरी नजाकत। तेरा चेहरा कितना प्यारा है, जैसे अंबर का तारा है, पर कहने से डरती हूँ। मैं तुमसे मोहब्बत करती हूँ, मैं तुमसे मोहब्बत करती हूँ। चांद सा मुखड़ा, होठ गुलाबी, मदहोश कर गई आँख शराबी। तेरी हंसी के ऊपर मर जाऊं, तेरे नाम जिंदगी कर जाऊं, बस तेरे लिए दम भरता हूँ। मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ। मस्ती भरी है तेरी जवानी, हो गई मैं तो तेरी दीवानी। मेरा जीवन अब तो तेरे तेरा है, मैं तेरी हूँ, तू मेरा है। इज़राइल के लिए तरसती हूँ, मैं तुमसे मोहब्बत करती हूँ, मैं तुमसे मोहब्बत करती हूँ। जीने का बहाना तुमने बना दिया, प्यार की राहों पर चलना सिखा दिया। गर्रा मुझको मिल जाए, मुरझाया चमन फिर खिल जाए, बस तेरे लिए ही संवरता हूँ। मैं तुझसे मोहब्बत करता हूँ, मैं तुझसे मोहब्बत करता हूँ, मैं तुझसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, मैं तुमसे मोहब्बत करता हूँ। यार, आज तो बहुत टाइम हो गया। पापा की रोटी भी ले जानी थी, वे तो भूखे बरड़ा रहे होंगे। चल बेटे राहुल, आज तो तेरी खैर नहीं है। अरे ओ मैडम, कम से कम दो बात म्हारी भी सुणते जा। इतनी दूर तो मैं आपके पीछे लग रहा, म्हारे में तो बदबू आवे। एक बात तुम्हें समझ में नहीं आती, जब मैं बार बार समझा रही हूँ तुम्हें, मैं चौधरी रणबीर सिंह की बेटी हूँ। अगर मुझे ज्यादा परेशान करोगे ना, तुम्हारी वो हालत करेंगे कि सपने में भी नहीं सोचा होगा। चले आते हैं पता नहीं कहाँ कहाँ से। फिर एक बात सुणती जा। बोल, क्या बोलेगा? सुन ले देख, मेरा तो बुरा हाल हो लिया। मैं तो सोणे का, ना खाणे का, ना पीणे का। तो एक बार जो ना घर जाके सोच लिए। के चक्कर है यो? जब मास्टर मेरे मार रहे थे, बहुत हंस रही थी। स्कूल तो टाइम पे नहीं आता, काम तो टाइम पे नहीं करता और कहता है हंसती है। सुधर जा, सुधर जा, अभी भी वक्त है। ना तो मैं भगवान से यही दुआ करूं कि तेरी ऐसी ही पिटाई होए। सुधर तो मैं जाता, अगर कोई सुधारने वाली मिल जाती। क्यों, तुम्हारे घर में तुम्हें कोई सुधारने वाला नहीं है क्या? घर में तो बहुत है सुधारण वाले, पर एक चांस तू दे दे, मैं तो खुद ही सुधर जाऊंगा। अच्छा, मुझसे पहले कोई मिली ही नहीं क्या तुम्हें सुधारने वाली? मिल जाती तो बिगड़ते ही क्यों? अच्छा, तो ये बात है। ठीक है, हम भी कोशिश करके ही देख लेते हैं। बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। तेरे नाम का वहम लाग रहा, बैठ पास में गोरी, जिंदगी भर तेरी करूं गुलामी, क्यों गुस्से में होरी? बेशर्म फिरे तेरे जैसे बदकार घणे, बेशर्म फिरे, बेशर्म फिरे तेरे जैसे बदकार घणे, बेशर्म फिरे। सहम लगावे रोब गात ने, क्यों पागल तू हो रहा, ना चक्कर में आवण वाले, व्यर्थ टाइम तू खो रहा। हाँ, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। कट्ठे कॉलेज में पढ़ते, म्हारा कट्ठा आणा जाणा। यारी करके देख मेरे ते, मेरे जिसा ना पाणा। कट्ठे कॉलेज में पढ़ते, म्हारा कट्ठा आणा जाणा। यारी करके देख मेरे ते, मेरे जिसा ना पाणा। आजकल की झूठी यारी, फेर पड़े पछताना। मतलब काढ़े लोग जगत, ना जाने प्रेम निभाना। बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। पेप्सी कोला तन्ने पिया दूं, खा ले चाट पकौड़ी। जन्म जन्म तक साथ निभाऊं, देख मिला के जोड़ी। पेप्सी कोला रे तन्ने पिया दूं, खा ले चाट पकौड़ी। जन्म जन्म तक साथ निभाऊं, देख मिला के जोड़ी। तेरे जैसे मजनू छोरयां की ऐट घणी मैंने तोड़ी, जिसने छेड़ी मेरे भाइयां ने उसकी नाड़ मरोड़ी। आ बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। प्रेम तेरे तै घणा मन्ने, मैं कसम राम की खाऊं। कृष्ण लाल गवाह जटपुरिया, सारे प्रेम निभाऊं। गोरी प्रेम तेरे तै घणा मन्ने, मैं कसम राम की खाऊं। कृष्ण लाल गवाह जटपुरिया, सारे प्रेम निभाऊं। तेरी बात का करया भरोसा, हाथ से हाथ मिलाऊं, दुख सुख में तेरे संगे रह के गैर से मर जाऊं। हाँ, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें। तेरे नाम का बहम लाग रहा, बैठ पास में गोरी, जिंदगी भर तेरी करूं गुलामी, क्यों गुस्से में हो रही? बात करें, मत न लावे मार, बैठ के बात करें। हाँ, बात करें, बात करें, दो चार बैठ के बात करें, बात करें, बात करें। हाँ भाई विजय, खेती बाड़ी ठीक चल रही होगी? ठीक चल रही है बेबे, बिल्कुल ठीक ठाक, सही गुजारा हो रहा है फिलहाल तो। अरे संभाल संभूल लिया करो, देख उसके बाबू ने तो क्याहें की भी चिंता कोन्या। ठीक है, और उस तई भी भाई किमे देख भाल ले, किमे नौकरी पेशे आला छोरा, देख जवान तो हो रही है। अरे हो रहा है का कॉलेज कॉलेज, अपना घरां बैठा इसने। मन्ने तो उसका बाप ते भी कई बार कह दी, मखा भाई किते देख दाख ले, फिर बाद में हांडेगा सुगड़ सुगड़ करता। सही बात। आजकल इन छोरियां इसा एक कुकर्म हो रहा जान, जा है पढ़ण का नाम दर बेरा ने की थी। मैं तो छक लिया जी कह कह के, बहुत दुखी हो गया मैं। और उसकी आंखें ना खुलती। तू अपने बारे में भी सोच ले किमे। अपने बारे में के सोचूं? और के दोनों ये मेरी बड्डी है, न्यू बैठी से। फिर तेरी बड्डी तो उम्र जा ली मेरी। फिर भी न्यू है, सोचना तो पड़े ये। फिर न्यू होने न्यू कह देंगे, अगर अपना तो करवा लिया, आप बन्नो की लागी, छोरी के हाथ पीले ना करिए। अरे वो के करणा, सो दे वो बावली बूच, वो निखट्टू, वो किसे काम के कोनी, देख के करणा, अपणे कानी भाजे, हाँ बता। वाह, राम राम। रे राम राम, रे राम राम। आज राम राम बुआ जी। अरे राम राम बेटा, राम राम। अंकल जी, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा जी, ओए पाए लागो, पाए लागो। लाग्या रह, लाग्या रह। अरे तम यो के पहर के आए सांगड़ा? क्यों बुआ, तुझे हमारी स्कूल की ड्रेस अच्छी ना लगी? ना, घणी कम्मल भाई, अच्छे फालतू कम्मल मेरे बीरा पहरे रहा कर। अरे तो कल ही दिल्ली तै खरीद के आए जूते। अरे ये देख, ये बिल क्लिंटन की। महंगे पहरोगे भाई, शाबाश। नहीं जी, नहीं। हाँ भाई। क्लिंटन की है ना? के करणा है? अच्छा बुआ, घूमण आ गए, दर्शन करण आ गए। बैठो फिर, घूमो, बैठो। बैठे नहीं जाता बुआ। बैठे नहीं जाता। थोड़े हम आदत तंग है बैठने पे। बताओ, के बात? बुआ, ये बताओ। के बताओ? बुआ, सोचण वाली बात है। के? बाग में, पूरा बाग में तो घणी चाले पाट रहे। के हो गया? रे चाले नहीं पाट रहे, तख्ते से भूं देती उड़ रे, उड़। अपने बाग में? अपने बाग में। पकड़ जाओ एक आधा। अरे कोई तोता है, तोता। ओए। तोती भी है, तोती। तोती उड़ रही है, बुआ, उड़ रही है। एक छोरा था। छोरा था? बुआ, ये बताऊं मैं? छोरी तो थारी थी। तो तुमने हाथ मार दिया, बुआ जी। इसी बात करो तुम। देख ले भाई। दो चार और पाड़ दे। हैं? लिकड़ जाओ राधा, चल दे। रख, रख, रख। सुन, सुन। देखिए। बुआ जी, हमें तो जो कुछ बताना था, बता दिया। अरे तुम जाओ, ये बात है। काम आपका है। हाँ, तुम जाओ बस। अब तुम जानो, तुम्हारा काम है। ले आगे उधर। कहूँ था ना मैं। और पढ़ा ले उसने। बुला उसने यहाँ। ए आ। ए छोरी। बुला उसने। जी चाचा जी। यो पहरावा देख पहले तो इसका। कित जागी? हैं? मैं तेरे तै कुछ पूछूं हूँ, कित जागी? इन्हें बैठा दो। बैठ, बैठ। के खिंडा रहा था ना, स्कूल में खिंडाते होंगे। वो आए थे, वो छोरे, के नाम थे उनके? वो तो के मैं और के बता रहे थे, बाग में न्यू था, न्यू था, के था? हैं? बता दे। बेटा, अच्छी बात नहीं है ये। तेरे बाप ने तो तेरी चिंता है नहीं, क्यों म्हारा भी नाम बदनाम करा है? बता के बात थी। तो बेइज्जती होगा, किसकी होगी? जा, कर ले काम अपना। स्कूल स्काल में नहीं जाना यार, किते भी। न्यू थोड़ी करया करै। न्यू भी करया करै कोई। और बड़ी हो गई। ये तेरे फायदे की बात तो हाँ, हम कोई तेरे दुश्मन थोड़ी हाँ। बुआ, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। नेहा, इस घर में अपनी नहीं चलती, इस घर में बड़्यां की चालै है, तू समझ इस बात नै। देख, मेरी शादी नहीं हुई, अर लड़की नै तो कदे अपनी जलानी नहीं चाहिए, क्योंकि उसनै पता है कि भाई उसकी शादी उसकी मर्जी से नहीं हो। तू रो मत, बस। हाथ रे गोरी, घाल हाथ में हाथ रे गोरी, बैठ के नैना चार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। इश्क निकम्मा हो सै, ये दुनिया कहती आवे सै। इश्क निकम्मा हो सै, ये दुनिया कहती आवे सै। उनमें तै मैं कोन्या जो व्यर्था आँख लड़ावे सै, जो व्यर्था आँख लड़ावे सै। प्यार मोहब्बत में घणरा सै, प्यार मोहब्बत में घणरा सै, मत ना मने खुमार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। तन्ने के मेरे में देख्या, क्यों इतना मन्ने चावे सै? तन्ने के मेरे में देख्या, क्यों इतना मन्ने चावे सै? गोरी इश्क करया ना जाता, खुद बेखुद हो जावे सै, खुद बेखुद हो जावे सै। प्यार के दुश्मन दुनिया हो सै, प्यार के दुश्मन दुनिया हो सै, थिंकिंग बारंबार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। हो तेरी घरआली बनके तेरी रह लूंगी दासी तरिया। ओ दो जिस्म जान म्हारी एक, वादा करे झटी पूरिया। तेरी घरआली बनके तेरी रह लूंगी दासी तरिया। तेरी घरआली बनके तेरी रह लूंगी दासी तरिया। दो जिस्म जान म्हारी एके, गोरी वादा करे झटी पूरिया, वादा करे झटी पूरिया। मांग भरो मेरी प्रीतम बनके, मांग भरो मेरी प्रीतम बनके, आज मेरा उद्धार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। साथ साथ जीने मरने का साजन जी इकरार करो। जीवन साथी बनके ने फिर जी भर के ने प्यार करो। मेरी सै तू मेरी रहगी यार, मेरा एतबार करो। मेरा घर में बड़ के, हैं? अरे, मेरा घर में बड़ के रहता है, हैं? चल जा। हाँ। बताऊं तन्ने? हैं? ये लाड प्यार का यो है, तन्ने? बैठ जुआ तन्ने, हैं? कर जुआ खत्म तन्ने। अरे। खड़ी, खड़ी। आए, तू कित खो गई? हैं? चल। अच्छा, कर ले काम। अच्छा, काम धंधा देखोगे मैं? ओ प्रताप है? बाहर ना। बाहर आ। हाँ भाई, कौन सा है? आ जाओ भाई, आ जाओ, बैठो। अरे बैठने का टाइम ना है। क्या बात हुई भाई, क्या बात होगी? जो गड़बड़ कर रखी है, सब उसका तुझे पता लग जाएगा। मुझे पता लग जाएगा? अरे कोई बात नहीं भाई, बैठो। अपने छोरे ने समझा दे, जो कुछ बात नहीं हो रही है करे। छोरे ने क्या कर दिया भाई? भाई प्रताप, बात सुन। हाँ जी। तेरे छोरा की हमने बहुत शिकायत सुन ली है। क्या? ठीक है, काल परसों में जिक्र आया था कि वो म्हारी छोरी के साथ हरकत करण लाग रहा था बाग बूग में। छोरी के साथ? पहली बात तो या साची नहीं पाओगे, और जै साची हुई ना, बख्शा नहीं जाएगा भाई, खून खराबा हो जाएगा। अपने समझा लिए ना, फिर हम अपने ढंग से समझावांगे। कोई बात नहीं भाई, समझा देंगे, समझा देंगे, लेकिन यार छोरा म्हारा ऐसा तो लगता तो है नहीं भाई। बाकी रही थारी बात, अगर तुम ऐसी बात करे, हम आज आण दे उसको। मैं बता दिया है भाई, माणस कर देंगे। थारा नंबर नहीं आनेगा, हम अपने आप ठीक कर देंगे। बस ठीक, समझ में चाहवा भाई। पापा, ऐसे नहीं बात बनेगी, मैं जानू जैसे निपटेगा, निपटा। निपट जाएगा। कोई बात नहीं भाई। निपटा देंगे अपने हिसाब से, निपटेगू। छोरे गरम ना हो, हम अपने आप ठीक कर लेंगे। ठीक भाई, है, गरम हो रहा है, राजी राजी माणस के डाल दी सब बता। अपने ने समझा दिए, मैं तरीके हम सारे जाना। ठीक है भाई। ठीक से? ठीक से। चल बाबू। कोई बात नहीं। चल। बुला रहे छोरे, क्यों दिमाग खराब कर रखा तन्ने म्हारा? हैं? पहले तन्ने बता, कहाँ फूट का आयु, कहाँ चोट लगवाई है? तो क्या कर दिया मैंने? क्यों पापा धरती सिर पे उठा रहा तू? धरती नहीं ठा रहा मैं, मैं तेरी शकल देख रहा। देख तेरी शकल पे क्या हो रहा, कहाँ पिट का आया तू? क्या हो रहा है मेरी शकल पे? कहाँ झगड़ा कर रखा, बता। पापा, ऐसे मैंने क्या कर दिया? क्यों सिर पे धरती उठा रखी है? अरे, चलते हुए रास्ते में ठोकर लग गई थी। चलते हुए रास्ते में तेरे ही ठोकर लगे, म्हारे तो ना लगती यार। फिर क्या हो गया? रहने देगा कि नहीं रहने देगा यहाँ? भाई, एक काम कर करणे, इसे समझा ले। अर नहीं, एक बात सुन ले, मैं तो बहुत लाड कर लिए इसके। अर नहीं, मैं तो इसकी छुट्टी कर दूंगा, तू जाए, तेरा काम जाने फिर। तमने सिर पे चढ़ा रखा है यो। हम तो कदी का समझाए थे इसने, 10 मिनट में सीधा कर दे, पर तू कुछ कहने तो नहीं देता इसे। मैं बीच में थारे बिल्कुल नहीं आया। जो तेरा गांव में काला मुंह करवा, गधे बैठा घुमावेगा। अब ज्यादा करेगा नहीं हूँ, ज्यादा सिर पे चढ़ेगा, मैं तो घर तै काढ दूंगा इसे, 1 मिनट नहीं रखूं। इतनी बात होती ना, ये नौबत ही नहीं आवे थी। अरे पापा जी, के रोला हो रहा है यो? भाई रोला के, इन्हें सिर में दर्द कर रखा कभी। क्यों, क्या कर देता साहब? इसकी करतूत बताऊंगा, दिमाग खराब हो जाएगा थारा भी। मैं तो आज बहुत परेशान हूँ। बताओ तो फिर भी, क्या बात हुई? अच्छा सुन ले, सुन ले भाई, तू भी जा। चार आदमी आए थे नांगल के, और नांगल का वो नहीं है सुखबीरा, सुखबीरा आया था। क्या कहता वो? सुन ले, उसकी छोरी स्कूल में पढ़े यहाँ। अच्छा। हमारे गांव में। अच्छा, और यू भी उस स्कूल में उसी क्लास में पढ़े। फिर? और इसने उसकी छोरी छेड़ दी। शर्म आई तो ये काम करते हो? और सुन, बात सुन ले, दिखे बहुत लाड लड़ा रही है मन्ने, बहुत कुछ करके देख लिया, इसकी पूरी होड़ लेके देख ली, पर ना भाई, मैं तो दिखे इसका आगे हाथ जोड़ने पड़ेंगे, मैं तो अर नी भाई मुझे हिंदा जाना पड़ेगा, अर नी यू जाएगा, बिल्कुल नहीं रहूंगा मैं कभी भी। या तो सुधार लो, अर नी इसकी टांग तोड़ के गेर दो। हम के समझा ले, कदी पहला हाथ लगाण दिया हो, कदी इसका कुछ कहण दिया हो, बस मेरे बेटे के मार ना दियो, यूं ना करण दियो। ना। तम नहीं चढ़ा रहा क्या सिर पर तम मैं? बस मैं तो जो कुछ चढ़ा, चढ़ा लिया भाई, मैं तो बिल्कुल इसका हाथ जोड़ गया, मैं तो सुन, आधी बात तो मैं तुम्हें बताता भी नहीं। दे रखी छूट इस तक, बस चले जा, स्कूल में चले जा, स्कूल में चले जा। इसका स्कूल सब बंद करना पड़ेगा। समझा भाई, तेरा भाई है, तेरा छोटा भाई, जुकर मर्जी से, हम तो तंग आ लिए इससे। क्या करा रहा तूने? हैं? तो मैंने क्या उल्टा काम कर दिया भाई? छोरी छेड़ी तने? किसकी छोरी छेड़ी मैंने? बस सुखबीर की छेड़ी तने, और किसी छेड़ी बे? मैंने नहीं छेड़ी किसी की भी छोरी। और मुंह पे तेरे क्या हो रहा है यो? ये तो रास्ते में चोट लग गई, गिर गए। ऐसा चोट लग रही है ऐसे? और मोटरसाइकिल पर आ रहा था, रास्ते में चोट लग गई, गिर गए। गाड़ी टूटी कहीं से, गाड़ी टूटी? सुधर जा। बड़ी ना ना समाज में जीवन का यार, ऐसा लग रहा है। और हाँ सुन सुमन, इसको समझा ले। और इसको ऐसा कर दो, काट काट के भूस भर दो इसमें। ये हटके घर से बाहर निकल जाएगा। क्या कर दिया इसको? पूछ ले क्या कर दिया? और हमने लाड लाड करने से। ए भाई, क्या हो रहा है? क्या हो रहा? बहुत शोर मच रहा था। ओ मेरी महबूबा, तुझे जाना है तो जा। हाय, ओ मेरी महबूबा, तुझे जाना है तो जा। ओए, के हो गया? मेरे पेट में दर्द हो गया। ओ, दर्द हो गया? चौधरी वाली बात मेरे हजम नहीं हो। ओ, चौधरी वाली बात ना, कौन सी बात चौधरी वाली? वही चौधरी वाली। ओ, देख चौधरी आ लिया, काढ के फेंक दे। ना भाई, डर लगे। डर लगे? हाँ। अरे काहे का डर लगे? बालक तो उसके गंदे कर्म करे, डर काहे का? गंदे कर्म करे? हाँ। चल फिर काढ देते हैं। हाँ, काढ दे बिल्कुल, बताऊंगा उसके छोरी के बारे में। चल। चल। चल, बैठ ले चल। गोद में। चौधरी साहब, राम राम। अरे राम राम भाई खंचू, राम राम। के बात, थम नू कुकर परेशान से हो रहे हो? परेशान? हाँ। परेशान तो इब थम भी हो जाओगे। हम परेशान हो जाएंगे? हाँ, जो हमारा थोबड़ा खुल गया। नू कुकर भाई? मैं बताऊंगा चौधरी साहब, मैं बताऊंगा थारी छोरी। म्हारी छोरी? के कहना चाह सै तू? बोल ताला बोल। डट जा जीते, डट जा। इनते मैं अपने आप पूछ लूंगा। बोल रे खंचू, के बात सै? चाचा, थारी छोरी मैं कोनी बेरा, मैं कोनी पता है। बाकी काले नहीं पता, घर जाके काले से पूछ लेना। चौधरी साहब, मैं नहीं पता, काले से पूछ लेना। ठीक सै, जै ये बात मन्ने गलत पागी नी, थारी खाल तरवा ल्यूंगा मैं। चल रे जीते, दफा कर इन्ने। चल तौल कर। काले! ओ काले! के बात सै बाबू? या के बात सुन रहा सूं मैं? अरे, के बात होती? बात वा बता, जोण से वे छोरे म्हारे घरां कहण आए थे। अरे भाई, उसकी ना चिंता करे, उस हरामजादे के तो पैर ना मैं अकेला ही काट दूंगा। टुकड़े तो मैं अपने आप कर दूंगा बेटे, एक बार खोल के बता दे तू, के बात सै? बात यह है बाबू, या छोरी है ना तुम्हारी नेहा, इसका 8 दिन के भीतर भीतर ब्याह कर दे, नहीं तो हमारी मिट्टी खराब कर देगी। के बकण लाग रहा तू यो? पिताजी, आप भाई को क्यों डांट रहे हैं? इसमें इसका क्या कसूर है? लोग बागों ने छोटी सी बात का बतंगड़ बना के रख दिया है। राहुल मेरे साथ कॉलेज में पढ़ता है, इसलिए मैं वो घर पे छोड़ने के लिए आया था। आप भाई को क्यों डांट रहे हैं खामोखा? कोई बात नहीं बेटी, तू एक काम कर, तू भीतर जा। सुन ले बाबू, मैं, बाबा और चाचा तीनों उसके घर गए थे, उसके पूरी धमकी दे के आए। वो आज के बाद में अगर वो छोरा हमारी छोरी की तरफ देख लिया ना, तो हम उसके टुकड़े कर देंगे, चाहे तुमने भूंडी लगी हो, चाहे तुमने बढ़िया लगी हो, मैं तो ये काम करके रहूंगा। ठीक सै बेटे जीते, यो मुकदमा तो आज खारिज करना ही पड़ेगा। चल मेरी गेल्यां। हाँ बेटे। अरे करड़े करड़े दाब ले ना। सारी अनाज की बोरी खाली करके बैठे हो दीदी। नाथ पाड़ ऊपर दे। हाँ भाई जग्गू, सुना क्या हाल है? खड़े है। आ जा, बैठ जा। बैठ। पानी? बस, बस। हाँ। एक काम पड़ गया आज जग्गू, बहुत जरूरी काम। मेरे ते? हाँ भाई। बोल भाई। आज एक आदमी का काम तमाम करना है। मारणा है? मारणा है। के बात है? बस। बात बता दे, के होगी? बस बात इसी होगी। हाँ। मारणा? मारणा है। आज नहीं, इब्बे। इब्बे? किसका, गाम का है? गाम का है। चल। चल। चाचा, चाचा। हाँ भाई, आ तो रही। अरे वो लग रहा पिटण, पकड़। राहुल, बेटे, प्यार प्यूर के चक्कर ने छोड़ और अपनी पढ़ाई में और खेती बाड़ी में ध्यान लगा, ये तेरे काम आवेगी। प्यार प्यूर कुछ नहीं होता, इन सौदों से दूर रह्या कर। चाचा, मैंने प्यार करया, कोई गुनाह नहीं करया। अगर आप प्यार करते तो आपने पता लगता प्यार क्या चीज होती है। अच्छा, म्हारे में दिन आए ही नहीं, हमने कभी प्यार किया ही नहीं। बेटे, म्हारे से क्या पूछेगा, हमने भी प्यार किया था। एक बार तेरे बाप ने हमें रोक लिया था और सारी कहानी वहीं से खत्म हो गई थी हमारी तो। शीतल, बहुत दिन हो गए हमने लुक लुक के मिलते हुए। एक ना एक दिन तो घर वालों ने पता लग ही जाएगा, सारी पोल खुल जाएगी। फिर क्या करेंगे आप? मन्ने तो बहुत डर लागे है, जब मेरे भाई ने पता चल गया, फिर के होगा? तू चिंता ना करे, मैं जल्दी ही अपने भाई ते बात करूंगा और वो तेरे भाई ते रणवीर ते बात करके और फिर के जल्दी बरात लेके तेरे बाहर, तेरे मंगलसूत्र गले में घाल के और अपने घर ले आवांगे, बस। करणे, और जब मेरा भाई ना मान्या तो फिर के होगा? बात तो या है ना। छोड़, पागल होगी के तू? मेरे भाई की इज्जत पूरे आसपास के गामों में है और उसकी बात ने कोई भी नहीं घेरता। जब वो तेरे भाई के पास जावेगा ना, तो वो टाल ही नहीं सकता। अपना काम तो बण्या पड़ा है। अच्छा, ठीक है करणे, इब तो मैं चालूं। देखे, फिर मैं आऊंगी जरूर। और ये किसी ने देख ली ना, तो मुश्किल हो जाएगी। मैं बड़ी लुक लुक के आई हूँ, ठीक है? मैं चालूं। अच्छा करणे। शीतल, थोड़ी देर और रुक जा। मैं तड़के फिर आ जाऊंगी, ठीक है? जाऊं? 10 मिनट और बैठ जा। ना, कल जरूर आऊंगी। पक्का? जाऊं? सुनो। अरे, आज वो करना दिखाई नहीं दिया भाई, ना खेत पे दिख्या, ना घर पे है। कहाँ घूम रहा है वो आजकल? अरे सुणे के, तभी कह रहा मैं। हाँ, सुणूं सूं मैं। आज बहुत फिक्र हो रही है तन्ने करणे की। ये बात, आज तो कुछ मूड कुछ बदला बदला सा लग रहा। ठीक भी है कि नहीं? क्यों भाई, आखिर भाई है अपना, जिगर का टुकड़ा है अपना, हैं? फिक्र नहीं होगी उसकी और किसकी होगी? सारी झूठ, मैं नहीं मानती। के बात, आज तो कुछ तेवर बदले बदले से दिख रहे, के चक्कर है? मुझे बता दिए। हाँ, तन्ने तो किसे की भी चिंता कोन्या, ना म्हारी, ना भाइया की। तन्ने तो लोगां की चिंता है, लोग परेशान नहीं होने चाहिए, म्हारे चाहे आग लग गए। बात तो बता, के बात होगी? कुछ बात तो होगी जो हमें पता लगे। तन्ने यो तो दिखता नहीं अक भाई जवान हो गया, अक इसका भी ब्याह करना चाहिए। जै कल नै को गाम में ऊक चूक होगी, तो इज्जत का बट्टा लाग जाएगा। इसका कोए देख कै ना अच्छा सा रिश्ता और कर दे। या बात तो ठीक है भाई, या तो बात मन्नै सोची ही नहीं थी। एक चौधरी नै मेरे तै कई बार रिश्ते की बात करी अर मैं उसकी बात को टालता रहा, मन्नै गौर ही नहीं करी। कोई बात नहीं, ठीक है नी, मैं उस चौधरी तै मिलूंगा अर करण के रिश्ते की बात करूंगा, ठीक है? फिर तो खुश है तू, इस काम को मैं कल ही कर दूंगा। दिल में धक धक मेरे आज होवण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी। जब चुबारे पे जुल्फे संवारण लगी, जब चुबारे पे जुल्फे संवारण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी। तेरा प्यारा प्यारा मुखड़ा दिल में बस गया, तेरे नाम का दीवा सा दिल में बस गया। जब तू गाल में आवे थी मेरे कानी लखाए, मैं भी मुस्काया था और तू भी मुस्काई। बार बार जब तू जुल्फां ने संवारण लगी, बार बार जब तू जुल्फां ने संवारण लगी, जब चुबारे पे जुल्फे संवारण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी। तू भी तो मन्ने देख के सही बे मटके से, तू भी तो मन्ने देख के सही बे मटके से। मेरे भी धक धक हो से जब तू करे इशारे, तेरे इशारे साची बूझे मन्ने लागे प्यारे। तेरी भोली सी सूरत दिल ने भावण लगी, तेरी भोली सी सूरत दिल ने भावण लगी। जब चुबारे पे जुल्फे संवारण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी। तेरी चढ़ती जवानी जोबन भरपूर से, चाल जब लचके लागे मस्ती में चूर से। गोरे गोरे गाल गुलाबी तेरा बटुआ सा चेहरा, देख देख कै नै जोबन तेरा दिल डाटा ना मेरा। जब तू बार बार मेरे काना लखावण लगी, जब तू बार बार मेरे काना लखावण लगी, जब चुबारे पे जुल्फे संवारण लगी, दिल दिल में धक धक मेरे आज होवण लगी। मैं भी जब तन्ने देखूं मेरे होती ना समाई, 16 और 17 के बीच सबने लागे अंगड़ाई। तू भी मेरे मन में भाग्या, प्यार करूंगी तेरे ते। जे तू भी घणा चाहवे से, खुल के मिलिए मेरे ते। इस राय इस छोरी तन्ने कित पावण लगी, इस राय इस छोरी तन्ने पावण लगी। जब चुबारे पे जुल्फें संवारण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी, दिल में धक धक मेरे आज होवण लगी। करणे, या छोरी किसकी भाई? इसका नाम शीतल है भाई। अरे मैं नाम नहीं पूछ रहा, नू बता या छोरी किसकी है? जी, मैं चौधरी रणबीर सिंह की बहन हूँ। ठीक है, यहाँ क्या कर रही है तू? भैया, हम दोनों एक दूसरे से बहुत प्यार करते हैं, हम एक दूसरे के बगैर नहीं रह सकते। हम दोनों को मिलवा दो। और मैं डर के मारे कभी आपसे बोल भी नहीं सका। जिब ऐसी बात थी, तन्ने मेरे ते पहले क्यों नहीं बताया? हैं? जिब मैं तेरे रिश्ते की बात वहाँ करके आया, उस चौधरी ते बात करी, कई बार वो चौधरी मेरे पास आया, तेरी सिफारिश भी करी तेरी भाभी ने, और मैं वहाँ रिश्ता मांगण के लिए गया। अगर यह बात तेरी थी तो तू मेरे को पहले क्यों नहीं बताया तन्ने? हैं? ये मुझे वहाँ झूठ बोलना पड़ेगा, टाल करनी पड़ेगी। ठीक है, कोई बात नहीं, तू मेरा भाई है, तेरे लिए सब कुछ जायज है। मैं इसके बाप से बात करूंगा, इसके भाई से बात करूंगा, ठीक है? जहाँ तक कोशिश होगी तो मैं थारा ब्याह करवा के छोड़ दूंगा, लेकिन ये मुझे आज के बाद ऐसी वैसी कोई हरकत नहीं मिलनी चाहिए, ठीक है? एक काम कर, इसे जाकर छोड़ के आ जा। ठीक है भाई, मैं ही छोड़ के आऊँ इसने। चौधरी साहब है क्या? हाँ जी, किससे मिलना है आपको? भाई, रणबीर से मिलना था। रणबीर जी से? हाँ जी, इन्हें साहब जी के पास ले जाइए जरा। अच्छा, तो आपको चौधरी साहब से मिलना है? चौधरी साहब से। ठीक है, आइए, मिलवाता हूँ आपको। चौधरी साहब, मैं एक काम खातर आया था, मेरा काम बहुत जरूरी है। कोई बात नहीं धर्म सिंह, अपनी भी बरसां की यारी सै। जरूरी। कोई बात नहीं धर्म सिंह, अपनी भी बरसां की यारी सै, और फिर मेरी इस तलवार ने प्यासी पड़ी ने भी कई बरस हो गए। चौधरी साहब, जो मैंने आपसे उम्मीद थी, वो मेरी उम्मीद पूरी हो चुकी है। तेरा काम हो जाएगा धर्म सिंह, चिंता ना कर। बस, मुझे यही आशा थी। चौधरी साहब, ये आपसे मिलना चाहते हैं। जय राम जी की। जय राम। बैठिए। कहिए चौधरी साहब। लीजिए, आप पानी पीजिए पहले। लो चौधरी साहब। हाँ तो कहिए चौधरी साहब, रणवीर के घर से कभी कोई मांगने वाला खाली नहीं जाता। देखो चौधरी साहब, तुमसे आज एक बहुत जरूरी बात करनी थी। बात क्या करनी थी, बस यूं समझ लो तुमसे आज कुछ मांगने आया। बात यूं है चौधरी साहब, मेरा एक छोटा भाई है करण सिंह, मैं उसके लिए रिश्ता मांगने आया। हाँ, वो बात तो ठीक है प्रताप सिंह, मगर लड़की कौन है? लड़की आपकी बहन है। प्रताप सिंह, जबान को लगाम दे। कम से कम घर से चलने से पहले एक बार तो सोच लिया होता कि जा किसके घर पे रहा है तू। ऐसा है चौधरी साहब, मैं सोच समझ के आया हूँ, और मैं ये भी सोच समझ के आया हूँ कि आज तो बात घर की घर में है, कल को अगर इज्जत खराब होगी, तेरी इज्जत खराब हो या मेरी इज्जत खराब हो, लोग हमारे ऊपर थूकें, उससे तो बढ़िया है इनका ब्याह कर दें। थूकने से पहले हम लोगों की गर्दनें काट देंगे। रणवीर सिंह नाम है मेरा। वो तो मैं भी जानता हूँ चौधरी साहब, लेकिन आप नहीं जानते, मेरा भी नाम प्रताप सिंह है। अगर तुमने आज ये रिश्ते की बात नहीं मानी, तो कल को कोई बात ऊक चूक होती है या ऊंच नीच होती है, इस बात का जिम्मेदारी तेरे ऊपर है। चौधरी साहब, ये कह क्या रहा है? ये मुंह और मसूर की दाल। अफसोस तो इसी बात का है धर्म सिंह। प्रताप सिंह, अपने भाई को रोक लेना, कहीं ऐसा ना हो उसकी शादी की शहनाइयों की जगह तुझे श्राद्ध कराना पड़े। रणवीर सिंह, कच्ची गोलियां प्रताप सिंह ने भी नहीं खेली है। रही बात श्राद्ध की, मेरे भाई की तरफ उठने वाली उंगली को हम काट देंगे। अगर कल के बाद कोई भी बात होती है या मेरे भाई पर कोई आंच आई, उसका जिम्मेवार तू होगा। आजाद सिंह! सोच समझ के बात सुन, ज्यादा करने की जरूरत नहीं है। ये भी बात ध्यान रखिए, जितना तेरा सारा डंडीरा है नी, इतना तो हमारा पुराना लोहा पा जाएगा। ज्यादा बड़ी औकात में भी ना आइए। और जो मेरे भाई को कुछ हो गया, तो फिर अपना आगा पाछा सोच के। प्रताप सिंह, रहा ना कबाड़ी का कबाड़ी। आजाद, इस आदमी को गेट तक छोड़ के आना, और ध्यान रहे, दोबारा ये आदमी इस दरवाजे की दहलीज पर ना आए, वरना इनकी जगह टांगें तुम्हारी काट दी जाएंगी। इसकी कोई जरूरत नहीं है रणवीर, मैं तो खुद चला जाऊंगा, लेकिन एक दिन तेरे को याद आऊंगा मैं, ठीक है? दोबारा तेरे घर पे थूकने भी नहीं आऊंगा। उरै आ भाई करणे, उरै आ। बैठ जा। एक बात बता भाई, कहाँ घूम के आया, पहले तो ये बता। स्कूल में तै आया हूँ भाई मैं तो। स्कूल में तो तू आया, वो तो मैं भी देख रहा हूँ, ठीक है, लेकिन भाई तू बढ़िया नहीं कर रहा भाई करणे। भाई, ऐसा के काम कर दिया मैं जो तू मेरे ते डांटण लग रहा? तू समझे मुझे पता नहीं लगेगा? मुझे सारी बातों का बेरा है। तू एक काम कर दे। बोलो। तू मुझे एक चीज दे दे। आपके लिए जान भी हाजिर है बड़े भाई। जान हाजिर है ना, तू एक काम कर, तुझे कसम खानी पड़ेगी मेरी। ठीक है, मैं कसम खा लेता हूँ। तू एक काम कर, मेरे सिर पर हाथ धर। जो मैं मांगूंगा, तू मुझे वो देगा आज। ठीक है, मैं कसम खाता हूँ, जो आप कहोगे वो मैं करूँगा। झूठी नहीं करनी बात ये, देख ले, नहीं तो नाश हो जाएगा बात का फिर। जब बोल दिया तो बोल दिया, मर्दों की जबान है। तो फिर एक काम कर, रणवीर की भाण तै नहीं मिलेगा तू आज के बाद। भैया, आपने मांगा भी तो क्या मांगा? आपने तो मेरी जिंदगी छीन ली। भूलना नहीं है, अगर मैं तेरे तै आज कुछ मांग लिया तो इसमें म्हारा और उनका दोनों का जो है नी, घर बसा रह जाएगा। बस मेरी इज्जत राखिए। ठीक है भाई। बेटे, तेरे बाप की एक कसम ने मेरी जिंदगी ही पलट दी थी और मैं आज तक उस कसम पर बरकरार हूँ। इब इस घर की इज्जत तेरे हाथ में है, या इसने बचा ले या उजाड़ दे, आगे तेरी मर्जी। चाचा, मैं तेरे की ढाल कोनी। मैंने प्यार करया अर करता रहूंगा, मैं बिल्कुल भी मानने का नहीं। प्रताप सिंह, ओ प्रताप! आओ चौधरी रणबीर सिंह, कैसे आना हुआ? किधर तेरा भाई प्रताप? भाई तो खेत में गया है, आपने जो कहना मेरे से बात करो। हाँ, तेरे ते भी बात कर लेंगे भाई। तू काम कर, अपने भाई ने तौला सा बुला के ला, उसका घणा जरूरी काम है। कोई खास काम है के? हाँ। ठीक है, मैं 15 मिनट में बुला के ले रहा हूँ, आप बैठो इधर। ठीक है, तौला आइए। लो चौधरी साहब, पानी पीजिए। हम यहाँ तेरा पानी पीने नहीं, तेरा खून पीने आए सैं। विक्रम! ए बेटे जीते, आज प्रताप के छोरे के खून तै यो तेरा तिलक होणा ही था। ठीक सै बापू। याद रखेगा प्रताप सिंह भी, 20 साल पुरानी दुश्मनी आज पूरी होंदी दिखे सै। चल। चलो। विक्रम, विक्रम, विक्रम मेरे बेटे, क्या हो गया तुझे? करणे। हाँ भाई। कौन आया था यहाँ? चौधरी रणबीर सिंह और उसका लड़का यहाँ आए थे, उन्होंने ये सब किया है। पापा, ये क्या हो गया? के हो गया पूछे? हरामजादे, ये सब तेरा करा धरा है। ये सब मैंने क्या कर दिया? म्हारे तै पूछ रहा के कर दिया? अगर शुरू तै म्हारी बात मान के चलता तो यो नौबत कभी नहीं आवे थी यार। देख तेरे करण तै यो क्या होया। करणे। हाँ भाई। खड़ा हो जा भाई बस। इब तो पाणी पुल तै ऊपर जा लिया, खड़ा हो जा बस। बेटे विक्रम, जब तक चौधरी रणबीर सिंह के घर में किसी एक को नहीं मार दूंगा, तब तक मैं पानी नहीं पीऊंगा। चल भाई। चल भाई, हो गया सै काम तमाम। चल भाई, हो गया सै काम तमाम। जिंदगी खत्म इसकी तो, कहानी भी खत्म। चल। मामला खत्म। चल। यो तो रणवीर का छोरा दिखता सै। यो खबर तो रणवीर साहब से देनी साहब। चलो, जाके बतावांगे। चलो। ये तो बहुत बुरी खबर है। उन्होंने करा काम, उनकी दुश्मनी थी ना उनकी गेल्या। हाँ। उन्होंने करा भाई यो काम। चलो। हमें तो सही लगा। घर जाके, उनके घर जाके बताऊंगा भाई। तो ये सब उठा लेते हैं। इन्हें छोड़ दे तू रही। अच्छा। कहीं कदे म्हारा, कदे म्हारे नाम। चचा, ओ चचा, तेरै कुछ पता भी है? अरे के बात है? अखबारी पढ़ता रहा कर, तेरै कुछ पता भी है? चाचा उड़ै, क्यों संग संग सांस हो रहे भाई? उड़ै चाचा उड़ै। उड़ै? उड़ै जीता। जीता? जीते नै मार दिया उड़ै। क्यों है जीते? किसने मार दिया रै? वो थारी आपस की दुश्मनी चल रही होगी, मन्नै के बेरा। चाचा, वो पे को देखा है भी। अच्छा? और के? अरे काले, ओ काले। हाँ भाई साहब, भाई बाहर नै। के बात है भाई? चल बेटे, मन्नै ले चल। चलो। काले चल। जीते भाई। ओ बेटे, अरे जीते, आँख तो खोल। एक बार न्यू तो बता, किसने करया यो कुकरम रे? अरे जीते भाई। जीते। रे काले, यो के होया भाई? बाबू, यो उसे का काम सै, प्रताप सिंह का। प्रताप सिंह। प्रताप सिंह। जीते भाई। मन्नै कसम है जीते, तेरे इस खून की, अगर प्रताप सिंह तै तेरी मौत का बदला नहीं लिया, तो मेरा भी नाम रणवीर सिंह नहीं। बाबू, अभी तेरा बेटा काला जिंदा है। प्रताप सिंह। चौधरी साहब। अरे बाबू मन्नै, भाई छोड़ दे मन्नै। बाबू। चाचा, रुक जा चाचा, मन्नै तेरा नवा खा रखा है। यो चौपटा तन्नै जिब दिखाऊंगा, जिब उसकी लाश मैं तेरे पैरों में गिरवा दूंगा। ये वादा है मुस्तफा अंसारी का। अरे खंचू घसीटू, आज कित जाण की तैयारी सै भाई थारी? सरपंच साहब, हमने तो अपना बिस्तरा गोल कर लिया। अरे म्हारी मानो तो तम भी गोल करके हमारी साथ चल लो। भाई, कोई बात भी तो हुई होगी। अरे मेरे होते हुए थमने गाम छोड़ने की क्या जरूरत है? सरपंच साहब, गांव में रोज नए नए लोग मरण लग रहे। अरे कल की बात सुनो, रणवीर ने तो प्रताप का छोरा मार दिया। प्रताप का छोरा? और आज प्रताप ने रणवीर का छोरा मार दिया। बस सरपंच साहब, हम तो चाल पड़े अड़े तै। म्हारी मानो तो सरपंच साहब, तम भी चाल लो। अरे नहीं, अरे हम नहीं। तो चाल पड़े। हम तो चाल पड़े बिल्कुल। नहीं घंचू भाई, नहीं, न्यू नहीं जाना। अरे मैं रिया, मैं उनके घरां जाऊंगा, तसल्ली करूंगा और चलो घरां। न्यू बात नहीं बना करती, न्यू गाम ने छोड़ के जा कर है भाई। चलो घरां। प्रताप सिंह। आ जा भाई। सरपंच साहब, क्या हाल है? हाल तो ठीक सै भाई प्रताप, मन्ने घंचू अर घसीटू मिले थे आज रास्ते में। हाँ, हाँ। अरे यू के उपद्रव हो रहा भाई गांव में? भाई बस पूछे ना भाई, किस्मत खराब थी बस, जो म्हारे छोरे ने इतना बड़ा बेकारा पंगा कर दिया। तू सुना अपनी, के काम हो मैं? अरे कह्या के, नू बता भाई, रणबीर का छोरा कल कत्ल कर दिया घर में, अर थामने एक उसका पहले कर दिया। यू गांव में उपद्रव तो ठीक कोन्या भाई। भाई बात सुन ले सरपंच साहब, देख मेरा छोरा तो जा ए लिया, ठीक है नी? इस राड़े को बिल्कुल निपटाऊंगा, छोड़ूं नहीं मैं भी, कतई खत्म हो जा चाहे सारे। अरे नहीं, नहीं भाई प्रताप सिंह, या खून की होली मत ना खेलो। नहीं भाई, मेरा तो नाश हो लिया, पर मैं रणबीर को छोड़ूं नहीं, मैं बिल्कुल कतई खून की होली कतई ऐसी कर दूंगा, सारा गांव देखेगा, सारा गुहांड देखेगा। बात ठीक नहीं सै। देखे, हर बात का समाधान हो सै भाई, चिंता ना करे। तड़के मैं दोनों गामां की, सारे गाम की, पांच चार गाम और बुला लेंगे, दोनों घर तड़के पंचायत कट्ठी करेंगे, उसमें आपकी सारी बातों का समाधान हो जाएगा। ऐसा काम नहीं करया करते भाई। म्हारी बातों का समाधान नहीं होने का, बिल्कुल नहीं होने का। म्हारी उसकी पहले तो लगी हुई है, अच्छा, और उसने इतनी हिम्मत कर दी, उस घर पे आके मेरा छोरा मार दिया। लेकिन बात सुन ले, हमने भी उसका एक निपटा दिया। और अब देखे तू, अब तो मैं छोड़ूं नहीं बिल्कुल, एक का कोन छोड़ूं, बच्चे साथ सारे सारे खत्म करने। कोई बात नहीं, कल ने पंचायत में आपकी बात सुनी जावेगी, ठीक है? और दोषियों को सजा जरूर मिलेगी। गाम राम बस रहा भाई, ऐसी बात नहीं। देखे, बड़े बड़े समझौते हो सैं। कोई बात कतला नहीं। के केस निमट जा करे पंचायत में। कोई बात नहीं। हाँ। तुम भी अपनी तसल्ली कर लो। तसल्ली करेंगे सवेरे। तू मेरे बार आगे आ गया, तू मेरे सिर माथे पे। हाँ। ठीक है, अब जो तुम भी अगर जो सही समझो, हम थारी बात मान लेंगे, लेकिन जायज नाजायज को नहीं मान लेंगे। जायज। ठीक है। ठीक बात सै। बिल्कुल। और इतने पंचायत ना होवे, इतना कोई ऐसा गलत कदम ना उठाइए भाई प्रताप, मैं तेरे तै समझा के जान लग रहा। ठीक है। ठीक सै? ठीक है, हाँ। बिल्कुल ठीक है। तेरी बात में कोई वो नहीं होना। हाँ, देखे, ऐसा ना हो कदे कोई उलाहना और हो जाए। ठीक है। हाँ? ठीक। हाँ, अच्छा, राम राम। राम। मैं चालूं भाई, हाँ? राम। और तड़के पंचायत में। बिल्कुल। ठीक सै ना? बिल्कुल। हाँ, अपने परिवार ने सारे लेकर आ जाइए। ओके, ठीक। बढ़िया। और सरपंच जी। राम राम। राम राम। बैठो। ठीक है रणबीर? हाँ, बस ठीक ही है सरपंच जी, जुक्कर चाल रही, ठीक है। चाल रही के भाई, मन्ने सुनी थी आज, बड़े दुख की बात है यार, जो हादसा होया, बात तो ठीक नहीं सै रणबीर। सरपंच जी, आपने तो बेरा ही है, या दुश्मनी म्हारी 20 साल पहला तै चलती आ रही है, हम तो जिब भी बर्दाश्त कर गए थे। भाई न्यू है रणबीर, देखे दुश्मनाई का कोई अंत भी होया करे, समझौते भी हो सैं, इसा गलत काम ना करो भाई, गांव में बखेड़ा ठीक नहीं सै। बखेड़ा? बखेड़ा हमने कर राख्या सरपंच जी, बखेड़ा तो उस प्रताप सिंह ने कर राख्या। कोई बात ना, देखे मैं प्रताप के घरां भी गया था और तड़के मन्ने वो पंचायत में बुला लिया है, और मैं तो आप तै भी न्यू कहूँ, तड़के पंचायत होगी और पंचायत में आप भी आ जाइए, और जो निर्णय होगा वो सबके स्यामी होगा। निर्णय तो ठीक सै सरपंच जी, पर न्यू देखो, हम धी बेटी आले माणस सैं। समझूं हूँ मैं, सारी बातां ने समझूं हूँ, ये बात शोभा नहीं देंदी प्रताप की, लेकिन गाम राम बैठा होगा और जो बातें होंगी आपको सही फैसला मिलेगा भाई रणबीर सिंह। देखे, इसा गलत काम ना करो, इन बालकां ने बसण दो। ठीक सै, थारी बात भी मानेंगे एक बार ना तो। हाँ। बाकी देख लियो, फैसला कति सोच समझ के होना चाहिए। अरे भाई रणबीर, जड़ै पंचायत होगी, गाम होगा, गाम कदे कोई फैसला गलत करया करे है अपने कानी? ऐसा नहीं होगा। आपका समाधान होगा, उचित निर्णय आपको मिलेगा, लेकिन ऐसा गलत काम आगे तै नहीं होना चाहिए। ठीक सै सरपंच जी। ठीक। ठीक सै। अच्छा, मैं चालू हूँ। ठीक सै। हाँ, प्रताप ताईं भी मैं हूँ। ठीक? ठीक है सर। अच्छा, अच्छा, राम राम। राम राम। प्रताप सिंह, तुझे मैं चुन चुन के मारूंगा। तेरे घर में तेरा नाम चलाने वाला कोई नहीं रहेगा। फौजी साहब, राम राम। अरे राम राम भाई, राम राम। और ठीक? गांव में ठीक है सब? हाँ फौजी साहब, आप भी ठीक हैं? सब। तुम सुनाओ बस अपना हाल, हम तो भाई छुट्टी पे आए। और फौजी साहब कब आए? छुट्टी पे आए भाई। ओए, हाँ? कद आए? कल आए भाई। कल आए। हाँ जी। और ठीक बीत रही? बस मजा आया, सरहद पे लड़ रहे यार, छुट्टी पा रहे। अब फौजी साहब, हमें क्यों नहीं लेकर जाते आप सरहद पे? सरहद पे? हाँ। तुम लड़ोगे? और? अरे आपस में तो तुम अभी लड़ रहे थे यहाँ। हाँ? से। अरे हमें देख के तो दुश्मनों की पैंट हो जा। अरे तुम यहाँ आपस में लड़ो क्यों? तब लड़ना ही है तो सरहद पे जाके लड़ो। अरे नहीं भैया, हम तो नहीं लड़े थे, आपस में लड़ा के लड़ेंगे। ना भाई, ये तो गलत बात है। ना, हम तो ना, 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 या नहीं अच्छी बात है। अच्छा, और सुना? मजा आ रहा। वो म्हारी बात। समझ गया, समझ गया, समझ गए, हम समझ गए। तुझे भी जाना है क्या? जी, अरे ले फिर बैग आ दे। बैग में है? हाँ। लो साहब। ले देख भी ले। ये तो भाई फौजी ढेरी है। इसे तो राख अपने धोरे। ले। क्या है? लड़ो, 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 लड़ो। ऐसा है। हाँ। लड़ो कतई ना। और किक्कर होगी? हाफ हाफ कर लो। हाफ हाफ कर ले। आधी आधी कर लो, आधी आधी ले, आधी लगा। पीछे भी पिया दी कुछ मुझे, सारे दोस्त मिल गए थे, हमसे पिला दी सारी। पिला दी? पिला दी। बस ठीक है, हमारा तो कोटा हो गया। हो गया। हाँ भाई, घसीटू राम। गांव के बुजुर्गां नै अर पंचां नै राम राम। पंचायत की कार्रवाई शुरू होण तै पहला सब तै मेरी हाथ जोड़ के प्रार्थना है कि भाई बीच में नहीं बोलने का। ये जो दंगा फसाद गांव में हो रहा, दोनों पार्टी दूसरे गांव से बुलाए हुए हैं, चौधरी रणबीर और हमारे गांव के हैं चौधरी प्रताप सिंह। दोनों पार्टियां गांव के अंदर मौजूद हैं। अब हमारा फर्ज बनता है पंचायत के नाते भगवान को साक्षी मान कि इनको उचित फैसला पंचायत के अंदर किया जाए। सबकी सहमति से जो फैसला होगा वो मान्य होगा। किसी को बोलने की कोई इजाजत नहीं। जिसने जो भी चाहो, नंबरदार की सहमति तै बोलो। हाँ भाई प्रताप सिंह। हाँ जी। पहले आप ही बताओ कि ये लड़ाई, दंगा, फसाद जो आप कर रहे हो, का कारण क्या है, क्यों इसको बढ़ावा दे रहे हो? ठीक है। देखो, मैं तो नहीं करना चाहूँ था। सबसे पहले रणबीर ने आके मेरे छोरे को मार दिया। हाँ भाई चौधरी रणबीर सिंह, प्रताप सिंह के लड़के का मारने का कारण है? सरपंच साहब, आप कारण पूछ रहे हो मेरे ते। इसका कारण यूं सै, आज 20 साल पहले इसके भाई ने मेरी इज्जत का हाथ गेरा था। वा बात हमने अपनी नाक की खातर लुको ली थी, लेकिन आज फिर 20 साल के बाद इसके छोरे ने म्हारी इज्जत का गेरा। अरे इब्बे के प्रताप सिंह, इब्बे तो एक ही मारया है, देखता जा, एक एक करके तुम सारे मरोगे। भाइयों, इसमें इन दोनों की गलती नहीं है, इसमें राहुल की गलती है। अरे भाई, इन दोनों की गलती नहीं है। अगर ये ऐसा काम ना करता, यहाँ तक नौबत नहीं आवती है। इसके लगने चाहिए थे गोले, यो चाहिए था। ताऊ, मैं बैठ जाता उठा, मैंने मोहब्बत ही तो करी नहीं आज से। खबरदार हो जा, सांस ना काट दिए। जबान को वहीं रोक लिए, नहीं तो आज का तमाशा सारी पंचायत देखेगी। रुक जा काले, तो तन्ने परेशान होने की जरूरत नहीं। सुनो भाई, रणबीर सिंह और प्रताप सिंह, पंचायत ने फैसला करया, तम दोनों जागतां का ब्याह कर दो। चौधरी साहब, या बात आपने कैसे सोच ली? मैं अपनी लड़की इन कमीनों के ब्याह दूं? मैं छोरी के टुकड़े टुकड़े कर दूंगा, पर इनकी दहली नहीं चढ़न दूं। ये रणवीर का वादा है। बैठ रणबीर सिंह, बैठ। जुबान को लगाम दे रणबीर, नहीं तो हलक में हाथ डाल के जुबान बाहर खींचूंगा। करने, चाचा का पहुंचाने से पहले तन्ने मुस्तफा नाम की दीवार को पार करना पड़ेगा। मुस्तफा, तेरी जैसी दीवार तो मैंने पता नहीं बार कर चुका हूँ। वक्त आन तेरे जैसी दीवार को तो मैं जड़ से उखाड़ के फेंक। ए! चुप हो जाओ, ये तुम्हारा घर नहीं है। मत भूलो कि तुम पंचायत को लांघ रहे हो। चलो। बोलो भाई पंचो, ये तो दोनों तैयार हो रहे सैं। जा रही हो नेहा? मैं अपनी सहेली से मिलने जा रही हूँ पिताजी। आज के बाद कोई सहेली, कोई भी से कोई संबंध नहीं, और ना आज के बाद तुम किसी से मिलो। चलो अंदर। आज के बाद अगर तूने घर से कदम निकाला तो तेरे इतने टुकड़े कर दूंगा नेहा कि तुझे कुछ भी मालूम नहीं होगा। आज के बाद अगर तूने इस घर से कदम निकाला तो तेरे इतने टुकड़े कर दूंगा नेहा कि तुझे खुद भी मालूम नहीं होगा। मन्नै छोड़ अकेला चली गई, के बिगड़्या गोरी तेरा। मेरा दिल मेरा क्यों तोड़ गई, यो नाजुक दिल था मेरा। जहर की मन्नै अब जरूरत नहीं, मरण की खातिर तेरा एक गम भतेरा। ओ परदेसी, याद में तेरी दिल रै यो होया बेकरार है, दिल रै यो होया बेकरार। हे रै तन्नै बता दूं तेरे तै गोरी, सब तै घणा मन्नै प्यार। ओ परदेसी, याद में तेरी दिल रै यो होया बेकरार है, दिल रै यो होया बेकरार। याद मन्ने रे तेरी आवे कोन्या है, तू मेरे दिल तै जावे कोन्या। तन्ने कित मैं ढूंढूं रे ओ बेदर्दी है, तेरा घर ईब मन्ने पावे कोन्या। हो गया खत्म मैं तड़प तड़प के, हो गया खत्म मैं तड़प तड़प के। देख ले ओ दिलदार, हाय, देख ले ओ दिलदार। ए रे तन्ने बता दूं तेरे तै गोरी, सब तै घणा मन्ने प्यार। ओ परदेसी, याद में तेरी दिल रह्यो होया बेकरार। ओ। ए रे सुणती हो तो रे मुँह ना फेरे, मेरे प्यार पे कोई शक ना गेरे। मन्ने तेरी बदनामी तै डर लागे, मैं क्यूकर आऊं धोरे तेरे। कर ले नै गोरी नजर नजर में अपनी आँखी चार। ओ परदेसी, याद में तेरी दिल रह्यो होया बेकरार। हाय, दिल रह्यो होया बेकरार। रे तन्ने बुलावे तेरा दीवाना है, रे सारी दुनिया तै बेगाना। इब आ जा नै सब छोड़ छाड़ के, ये रिश्ते नाते तोड़ ताड़ के। सुपने में आवे न्यू शिवा बतावे, हो सै इशारे प्यार। ओ परदेसी, याद में तेरी दिल रह्यो होया बेकरार। अरे, दिल रह्यो होया बेकरार। रे तन्ने बता दूं तेरे तै गोरी, सब तै घणा मन्ने प्यार। ओ परदेसी, याद में तेरी दिल रह्यो होया बेकरार। हाय, दिल रह्यो होया बेकरार। हाय। यार अखिलेश, मैं तो बहुत परेशान हूँ इस जिंदगी से। यार, मैं नेहा के बिना बिल्कुल नहीं रह सकता। ना तो उसके ही घर वाले और ना मेरे ही घर वाले, हम आपस में मिलन नहीं देते बिल्कुल भी। अब तू बता, मैं क्या करूँ? यार, चिंता ना कर तू, सब कुछ ठीक हो जाएगा, धीरे धीरे अपने आप सही हो जाएगा। क्या बात नेहा, क्यों रो रही हो? क्या करूं, मुझे तो अब रोना ही पड़ेगा। घर वालों ने मेरा निकलना बंद कर दिया है। चुप हो जाओ, मैं तुम्हारे लिए एक खबर लाई हूँ। क्या? राहुल ने तुम्हारे लिए चिट्ठी भेजी है। उसने तुम्हें आज शाम को पुल के पास बुलाया है। चिट्ठी भेजी है उसने मेरे लिए? दिखा तो। ले। तेरा बहुत बहुत शुक्रिया बहन। अच्छा, अब मैं चलती हूँ, अगर जो किसी ने देख लिया तो गड़बड़ हो जाएगी। बड़ी लेट आई। ये बातें बनाने का टाइम नहीं है, जल्दी चलो। रणबीर, नू बता दे, म्हारा छोरा कहाँ है? घणा होशियार बनने की कोशिश ना करे प्रताप सिंह। नू बता, म्हारी छोरी किस है? नहीं तो आड़े आज खून की होली खेल जाएगी। खून की होली खेलने का ज्यादा शौक हो रहा। अगर मेरा छोरा नहीं मिला, फिर मैं दिखाऊंगा खून की होली क्यूकर खेल रहे हैं। समझ गया? याद रख ये बात तू। मैं दिखाऊंगा तेरे को। खून की होली तने मैं दिखाऊंगा। चौधरी साहब, थारा छोरा, थारी छोरी, मैंने बाल मोटरसाइकिल पे जाते इधर देखे, थोड़ी देर पहले मैं दोनों बैठ के गए इस पे। सुन लिया प्रताप सिंह, जे आज शाम ताई मेरी छोरी मेरे घर नहीं पहुंची, तेरे छोरे के टुकड़े टुकड़े कर दूंगा। इतना बड़ा दिलावर है ना, बचा के दिखाइए आज इसने मेरे को। अरे रे छोरे। सुन ले रणबीर, एक बात मेरी भी सुनता जा। अगर म्हारे छोरे के उंगली भी लगा दी, तो मैं तेरे खानदान की ईंट पे ईंट बजा दूं। या भी बात याद रखिए। खुश रहो बच्चा, खुश रहो, भगवान तुम्हारी जोड़ी बनाए रखे। अब इनकी शादी हो चुकी है, अब इन्हें कोई जुदा नहीं कर सकता। प्रताप सिंह, अपनी हरकत तै बाज नहीं आया। सुन ले भाई रणवीर, इन्होंने तो ब्याह करवा लिया, पर मन्ने तो पंचायत में कसम खा रखी, अगर इन्होंने ब्याह करवा लिया, मन्ने तो इब मरना पड़ेगा। कसम तने खा रखी सै ना, वचन मन्ने भी दे रख्या सै। रणवीर! प्रताप! प्रताप, मन्ने माफ कर दिए भाई।